अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इस्लामाबाद टाइम जे प्रोग्राम में आऊं आहियां तव्हांजो मिज़बान मुदस्सिर हुसैन। नाज़रीन, अॼु जे प्रोग्राम में हिकु अहम मामले ते ॻाल्हि कंदासीं। उहो मामिलो इन जे करे अहम आहे तो अवामी दिलचस्पी सां गॾु गॾु सियासतदाननि जी दिलचस्पी जो सबबु आहे। इस्लामी नज़रियाती कौंसल पारां पंहिंजी तजावीज़ पेश कयूं हुयूं नेब जे हवाले सां। इहे तजावीज़ एॾियूं अहम हूं त कुझु सियासी पार्टियुनि खे त तमामु अहम लॻियूं, बल्कि कुझु हुकूमती अॻवाननि खे शायदि सुठियूं बि न लॻियूं। इन सॼी सूरतहाल ते अॼु पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं कुझु ॿिया जेके अहम मामला जेके इस्लामी नज़रियाती कौंसल सां लाॻापियल आहिनि उहे बि ॻाल्हि ॿोल में शामिल कंदासीं। चेयरमैन आहिनि इस्लामी नज़रियाती कौंसल जा डॉक्टर क़िबला अयाज़, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं पहिरीं जेकी ॻाल्हि ॿोल जी शुरूआत आहे उहो नेब तजावीज़ सां कंदासीं। डॉक्टर साहब, बहुत बहुत शुक्रिया आपका। मुदस्सिर भाई, बहुत मेहरबानी, आप तशरीफ ले आए और आपने मुझे ये एजाज दिया। बड़ी मेहरबानी मेहरान टीवी के लिए, बड़ी मेहरबानी। डॉक्टर साहब, जो नेब तजावीज़ आपने पेश की वजारत कानून में चली भी गई है, जो इतलात हैं हमें, तो ये नेब तजावीज़ इस मौके पे क्या कोई एजेंडे में शामिल था, किसी उलमा की जानिब से पेश की गई थी तजावीज़, या क्या था ये फार्मूला? क्योंकि इस मौके पे नेब के वाले से मामला समझ से बाला तर है, क्योंकि ये मामला अभी उठ रहे हैं। एक जानिब से नेब तरमीम का मामला, दूसरी जानिब से फौरन इस्लामी नजरियाती कौंसिल से आना, क्या वजूहत है? बहुत अच्छा सवाल आपने उठाया। दरअसल नैब कवानीन पे तो इस्लामी नज़रियाती कौंसिल की सिफारिशात बहुत पुरानी और सबसे पहली है। यानी 2003 में हमने इसको उठाया था जस्टिस अफजल हैदर साहब की क़ियादत में, और उन्होंने फिर बहुत खूबसूरती के साथ नैब के जो मुख्तलिफ शिक़ हैं उनकी निशानदेही की थी कि उनमें इस्लाम से मुतसादिम कौन कौन से दफ़ात हैं। फिर ये तो रिकॉर्ड पे है वजारत कानून के। इसके बाद हुआ ऐसा कि अगर आपको याद होगा मार्च अप्रैल 2019 में कुछ वाक़यात हुए कि कुछ माहिरीन तालीम थे। सरगोदी यूनिवर्सिटी का साबिक वाइस चांसलर था, पंजाब यूनिवर्सिटी का साबिक वाइस चांसलर था, एक और प्रोफेसर था खैबर पख्तूनख्वा का कि जो आर्कियोलॉजी का डायरेक्टर जनरल था। उनको गिरफ्तार किया गया, उनको हथकड़ियां पहनाई गई। तो ये मौका था कि इस्लामी नज़रियाती कौंसिल का इजलास भी हो रहा था उन दिनों में, तो ये बातें अखबारों में उठ रही थी। तो ये सवाल उठ गया कि ये हथकड़ियां पहनाना, ये तो हम पहले ही इसके बारे में रिपोर्ट दे चुके हैं, तो क्यों ना उस रिपोर्ट की दोबारा एक तजदीद की जाए। चुनांचे उस वक्त हमने एक सिफारिश की और हमने ये कहा कि मुल्ज़िमान को हथकड़ियां पहनाना गैर शरई है, क्योंकि मुल्ज़िम बुनियादी तौर पे बेगुनाह होता है। दो सूरतें हैं, वो ये है कि अगर ऐसा है कि वो मुल्ज़िम से तशद्दुद का खतरा है या भाग जाने का खतरा है, फिर तो एक इंतजामी हवाले से गुंजाइश है, वरना नहीं है। लेकिन उस इजलास में फिर अप्रैल 2019 के इजलास में हमारे मेंबरान ने कहा कि क्यों ना एक बार फिर नैब के जो कवानीन है, क्योंकि उस वक्त फिर 2017 का नैब तरमीमी ऑर्डिनेंस भी आ गया था, क्यों ना दोबारा इसको असरनो इसका मुताला किया जाए। चुनांचे अब आप अंदाजा लगा लें, ये बात है अप्रैल 2019 की। चुनांचे हमने जस्टिस रजा खान साहब जो हमारे मेंबर हैं, चीफ जस्टिस रहे हैं पेशावर हाई कोर्ट के, उनकी सरबराही में कमेटी बनाई। उसमें फिर हमने अपने ही मेंबर डॉक्टर अनवर खान साहब जो कि बहुत बड़े माहिर तालीम हैं उनको रखा, उलमाए किराम को रखा, खुर्शीद नदीम साहब को रखा। उन्होंने मुसलसल मेहनत की और ये रिपोर्ट तैयार की, और उनमें ये बातें एक बार फिर उजागर की कि जो इल्ज़ाम लगाने वाला है वही सबूत पेश करे। बारे सबूत जो है वो मुल्ज़िम पे नहीं है। प्ली बार्गेन खिलाफ इस्लाम है कि आप कुछ रकम लें और बाकी माफ कर दें, और वादा माफ का बिलखुसूस। फिर जो रवैया है कि हथकड़ियां पहनाना, उनकी इहानत करना, मीडिया पे उनकी बेइज्जती करना, ये सारी बातें खिलाफ इस्लाम। अच्छा डॉक्टर साहब, आपने जो जिक्र किया, जिन हजरात का आपने नाम लिया जिनको हथकड़ियां लगी, उसके बाद ये मामला उठा, उन्हीं दिनों में हथकड़ियां तो इससे पहले भी लगती आई हैं। यही नेब है, यही सियासतदान हथकड़ियां लगते आते रहे। पर सवाल ये पैदा होता है कि ये मामला उस वक्त सियासतदानों को हथकड़ियां लगने के बाद नहीं उठा। ये मामला आपकी नजर में सिर्फ प्रोफेसर, तालीमी अदारों से वाबस्ता अफराद पे हथकड़ियां लगने के बाद इस्लामी नज़रियाती कौंसिल में उठा? बहुत अच्छा सवाल आपने उठाया। बिलउमूम अगर आप देखते हैं, हमने भी ये देखा है कि जो अमीर कबीर लोग होते हैं, बड़े बड़े सियासतदान होते हैं, उनको नैब की तरफ से या किसी और इदारे की तरफ से हथकड़ियां नहीं लगती।
ہتھکڑیاں لگتی ہیں بالعموم سفید پوشوں کو، یہی ہم نے دیکھا ہے. تو یہ جو ہم نے بات اٹھائی ہے اس وجہ سے نہیں کہ یہاں پہ ماہرین تعلیم کو ہتھکڑیاں لگی، اس وجہ سے کہ یہ کوئنسائڈ کر گیا، یہاں ہمارا اجلاس ہو رہا تھا، یہاں یہ واقعات ہو رہے تھے، تو اس وجہ سے یہ بات پھر میٹنگ میں تو یہ وجہ تو نہیں ہے کہ ایک جانب جب عمران خان صاحب جیسے ہی حکومت میں آئے تو انہوں نے کہا ہم احتساب کا دائرہ بڑھائیں گے، تو آپ کی جانب سے یا اسلامی نظریاتی کونسل کی جانب سے یہ ایک ہرڈل پیدا کرنے کی کوشش ہے؟ یہ ہرگز نہیں ہے. میں آپ کو بات بتاؤں، ایسا ہوا کہ ہماری جو سفارش ہے، 2019 سے آپ بتا رہے ہیں. بالکل آپ کی بات صحیح ہے، لیکن جو ہماری سفارش ہے وہ بہت بنیادی سفارش، لیکن بدقسمت یہ ہے کہ میڈیا تو ان باتوں کو اٹھا لیتا ہے جہاں پہ ان کی دلچسپی ہو. ہم نے جو اصل سفارش کی ہے وہ یہ ہے کہ اسلام کا اصول احتساب جو ہے وہ ہے اور بہت مضبوط ہے، اور وہ ایسا نہیں ہے کہ آپ کو علم ہو جائے کہ مثلا کروڑوں اور اربوں کی کرپشن ہو گئی ہے اور اس کے بعد ادارے حرکت میں آ جائیں، بلکہ اسلام کا اصول احتساب یہ ہے کہ مکمل سدباب ہو کہ ابتدا ہی سے کرپشن ہو کیوں. تو ہم نے تو بنیادی جو تجویز پیش کی ہے وہ یہ ہے، باقی تو ہم نے کچھ نشاندہی کی ہے غیر اسلامی شقوں کی. تجویز جو پیش کی ہے وہ یہ ہے کہ ایسا نظام احتساب ہو کہ جو ابتدا ہی سے کرپشن کے امکانات کو رکھے. مثلا ابھی ایک پچھلے ہفتے کی بات ہے، جی پچھلے ہفتے کی بات ہے، مدثر صاحب چیف جسٹس محترم چیف جسٹس گلزار صاحب نے کمنٹ دیا کہ جی اسلام آباد ایئرپورٹ گرنے والا ہے. اب اس میں یہ ہے کہ یہ تو اس وقت چاہیے تھا کہ جب یہ ایئرپورٹ بن رہا تھا کہ اس وقت یہ دیکھا جاتا، اور اسلام یہی مطالبہ کرتا ہے، اس وقت یہ دیکھا جاتا کہ کیوں سریہ خراب استعمال ہو رہا ہے، کیوں سیمنٹ خراب استعمال ہو رہا ہے، کیوں وہ جو اسپیسیفیکیشن ہے اس کے مطابق یہ آگے نہیں بڑھ رہا. بجائے اس کے کہ اب ایئرپورٹ بن گیا، اب اربوں روپے کا اس پہ خرچہ ہو گیا، اب یہ درمیان میں کوئی ادارہ آ کے اور پھر آپ احتساب اور پھر تحقیقات اور پھر گرفتاریاں. تو ہم نے جو سفارش کی ہے وہ بہت بنیادی ہے. اچھا قبلہ صاحب، ایک سوال ضرور پوچھنا چاہوں گا. اب مجھے تجاویز کیونکہ میں نے واضح طور پہ نہیں پڑھی، کیونکہ میں آپ کو اس لیے میں کھول کے نہیں بتا سکتا یا سوال نہیں کر پا رہا ہوں. میں سوال یہ پوچھنا چاہ رہا ہوں کہ یہ جو تجاویز اگر منظور ہو جاتی ہیں تو ماضی میں اس سے پہلے جو لوگوں کو ہتھکڑیاں لگیں، گرفتار ہوئے، پھر بے گناہ ثابت ہوئے، ان کا ازالہ کیسے ہوگا؟ اسلامی نظریات کونسل نے اس کا تو حل نکالا ہوگا. دیکھیں میں آپ کو بات بتاؤں نا، اب اگر یہ قانون بنتا ہے، ظاہر ہے کہ قانون بننے کا ایک طریقہ ہے، یہ ہم نے وزارت قانون کو اپنی رپورٹ ارسال کر دی ہے. اب یہ ظاہر ہے کہ بل کی صورت میں اگر انہوں نے فیصلہ کیا لائیں گے، پھر قائمہ کمیٹی کے پاس یہ بات آئے گی، تو قائمہ کمیٹی کے بعد پھر یہ پارلیمنٹ کے اندر دوبارہ بات جائے گی. اب پہلے کیا ہوا، اب ظاہر ہے کہ قانون جو بھی بنتا ہے وہ عام طور پہ مؤثر بماضی تو نہیں ہوتا، لیکن اب بھی اگر کوئی اصلاح کی صورت بنی تو میں سمجھتا ہوں کہ یہ غنیمت ہے. اچھا کچھ ایسا تاثر بھی آ رہا ہے کہ کیونکہ ہمیشہ یہ نظر آتا ہے کہ نیب ہمیشہ جو بھی گورنمنٹ میں پارٹی ہوتی ہے اس کو سپورٹ ہوتی ہے، جب بعد میں وہی پارٹی اپوزیشن میں آتی ہے تو اس کے اگینسٹ ہوتی ہے. تو ایسا لگ رہا ہے کہ شاید اس میں کچھ حکومتی علماء، شاید ان کی تجاویز تو ایسی نہیں تھی کہ شاید عمران خان صاحب کبھی اپوزیشن میں آ جائے اور یہی نیب ان کے لیے استعمال ہو تو کم سے کم ہتھکڑیوں سے بچت. کوئی ایسی بات نہیں تھی جی. میں آپ کو بتاؤں مدثر صاحب، آپ لسٹ ہماری لے لیں کونسل کے ممبران کی. الحمدللہ ہمارے جو ممبر ہے انتہائی غیر متعصبانہ انداز سے سوچتے ہیں، اور یہ جو اب نیب کا ہوا نا تو ہمیں دو قسم کے رد عمل کا سامنا ہوا. ایک بہت بڑے چینل نے تو یہ کہا، ایک بہت بڑے چینل نے کہ جی نیب کا جانا ٹہر گیا ہے، صبح گیا یا شام گیا، کہ اب اپوزیشن اور حکومت کے درمیان تو یہ بات طے ہو گئی ہے، تو ایک اسلامی کفن کی ضرورت تھی نیب کے لیے، اور اسلامی نظریاتی کونسل نے وہ کفن مہیا کر دی. کچھ چینلز نے یہ کہا کہ یہ موجودہ حکومت کو دکھ کرنے کے لیے، کیونکہ آلریڈی موجودہ حکومت جو ہے تو اس کے اندر ایسے لوگ بیٹھے ہوئے ہیں جن کی وفاداریاں جو ہیں وہ سابق حکومت کے ساتھ ہیں. ایسی کوئی بات نہیں ہے. ہم نے خالصتاً شرعی حوالے سے، اور اس وقت جبکہ نیب کے حوالے سے کوئی خاص گفتگو ہو بھی نہیں رہی تھی،
बल्कि महज ये हथकड़ियां लगाने की बात हो गई, ये मार्च अप्रैल 2019 की बात है। तो उस वक्त हमने इस मसले को उठाया था। इससे पहले अगर बहुत दूर आप जाएं तो 2003 में पहली रिपोर्ट नैब के हवाले से अगर किसी इदारे की है शरई बुनियाद पे तो वो इस्लामी नजरियाती कौंसिल। अच्छा डॉक्टर साहब, किबला साहब, ये चीज पूछना जरूरी है कि ये आपने सारा उलमा बैठे थे, तमाम फिक्र के उलमा बैठे थे, सब ने इस्लाम की रोशनी में ये सारी चीज तजावीज रखी हैं। हुकूमत अगर इन तजावीज को नहीं मानती, आप नहीं समझते गैर इस्लामी काम हो जाएगा? वो तो हमने हवाला दिया है। एक तो आर्टिकल 2 है आइन का, तो आर्टिकल 2 में यह है कि इस्लाम जो है ये रियासत का मुमलिकती मजहब है। फिर एक आर्टिकल 227(1) है 227(1) कि जिसमें यह है कि कोई कानून कुरान और सुन्नत के खिलाफ पाकिस्तान में नहीं बन सकता। तो फिर ये जो मदीना रियासत के दावे हैं, अगर बुनियादी कवानीन ही नहीं पूरे, हमें तो तवक्को ये है कि यकीनन अगर हमने ये सारी चीज़ें इस्लामी शरीयत के मुताबिक तजवीज़ की हैं तो अब ये पार्लियामेंट का वजारत कानून का इख्तियार है, अगर इनके कोई तहफ़्फ़ुज़ात हैं तो वो शरई दलील के साथ हमारे पास आ जाएं। हमें अगर कहें तो हम मज़ीद उलमा के साथ इस पर मुशावरत करेंगे, वो अपने उलमा के नाम दें, और हमें यकीन है कि जो हमारी तहकीक है इसमें उलमा के मशवरे के साथ, फिर सिर्फ उलमा नहीं है, हमारे पास तो जो हैत है इस्लामी नज़रियाती कौंसिल की, इसमें 2 कम से कम जज साहबान होंगे, यानी रिटायर्ड या एक्टिंग। तो इस वक्त 2 हमारे पास जज साहबान हैं। एक हैं जस्टिस मंजूर गिलानी साहब, आज़ाद कश्मीर हाई कोर्ट के साबिक चीफ जस्टिस हैं। एक जस्टिस रजा खान साहब जो पेशावर हाई कोर्ट के साबिक चीफ जस्टिस। फिर माहिरीन कानून में डॉक्टर अनवर खान साहब हैं, ये नामी गिरामी वकील हैं। फिर माहिरीन मईशत हैं, माहिरीन इंतज़ाम हैं, और फिर 1/3 यानी 1/3 उलमा होते हैं। तो वो हमारे पास मुख्तलिफ मकातिब वैसे फतवा लगाने की पोजीशन में है अगर हुकूमत की जानिब से इनको नहीं माना गया, इस्लामी तजावीज़ हैं जो आइन में हमें मैंडेट दिया गया है उसमें इस्लामी नजरियाती कौंसिल फतवा तो नहीं लगा सकती, लेकिन हम राय दे सकते हैं, उलमा तो लगा सकते हैं, उलमा लगा सकते हैं, सिफारिश हम कर सकते हैं, और जायजा हम पेश कर सकते हैं, रिपोर्ट बना सकते हैं। किबला साहब, बातचीत का सिलसिला जारी रखेंगे। नाज़रीन, किबला अयाज चेयरमैन इस्लामी नजरियाती कौंसिल साहब गालबुल जो सिलसिला जारी है, वटना सी ब्रेक ही ब्रेक हम बेराज से